के कर रहा है? मामी, पाणी प्याऊं गाय ने। तू पाणी प्याण लाग रही ना, हैं? लाइट आ रही, दुनिया अपने डांगरां नवाण लाग रही, फेर इन्हें कोड पर नवाओगी सांझ ने, हैं? कल नवाए थे, मन लगे। फिर कल तो तन्ने भी रोटी खाई थी। चलो, एक दिन नवाओगी, एक दिन ना नवाओ, मसां इसते घाम लिकड़ा है। उस दिन तो कह दे, तड़का नवाऊंगी। के बात है? देही काम ना मांग रही के तेरी? मामी, 6 दिन हो गए, इब कित धुंध पड़े है, रोज ना घाम लिकड़े है, एक दिन छोड़ के एक दिन नवा दिया करूंगी। अर मन्ने नू सोची कि पहला भीतरले भर लूं, नवाण ने तो पाछे भी नवा दूंगी डांगरां ने। घणी सोच्या ना करे, सोचण का काम मेरा है, तू सिर्फ काम करया कर, अपने काम पर दिमाग लगा ले, समझ गई? एक बात रोज रोज नहीं गिणवाई जागी, ना मेरे में इतनी हिम्मत, अक मैं तेरी गेला पट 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 बाजी जाऊंगी सारे दिन। ठीक है मामी, मैं इब नवा दूंगी। इब नवा दूंगी। करण के काम ना करे, ना करण के करेगी। यो पाणी तो सांझ ने भी भरया जा सके, सांझ वाली लाइट में भी भरया जागा। सांझ वाली लाइट में खारा पाणी आवे। चुप! खारा आवे है, मीठा आवे है। बातां ने कितनी ए कटवा ल्यो, बातां के उल्टे जवाब कितने दिवा ल्यो। अरे, ये सूट तो तेरी भाभी का नहीं है? हाँ। हैं? फिर? मम्मी, मेरे चार तो सूट चारूं मैले हो रहे थे, मन्ने लगे पहर लूं। क्यां तै पहर ले? मेरी बहू के सूट सै, हाथ ना ला दिए, आड़ै आवे है ना, जब इन्हां ने पहरा हवा, समझ गई? तो मेरे एक दो सूट ए सिमा दे, मैं और चार सै ना, एक दिन धोणे जरूरी है? रोज नहावै, रोज पाणी में तै काढ़ी दे, हैं? घाम तो रोज पड़े है। सारे पाटण ने हो रहे हैं, जाड्डा का तो पाटे नहीं है ना, पाटेंगे जब संभालूंगी, कितने तेरा गात दिखण दूं मैं, इतनी हूर की परी ना है तू। जाड्डा का तो एक भी कोन्या मामी। फिर पाला खा है तन्ने, हैं? धड़ी धड़ी पक्का तू खा ज्या, तू ठूस ज्या, जिब तो तन्ने जाड्डा कोन लागता, काम करते आना तन्ने जाड्डा लागे। मेरी बात सुन ले, अपनी जबान ने राख्या कर जीभ ने भीतर, ठीक है? और काम करया कर सट्टा सट, ना तो बिनाश दूंगी और किसी ने बेरा भी नहीं लागण दूंगी, मारे तो मारे कड़े। छोड़ दे, ले। नवा दे ना, हरामखोर किते की। तू मेरे तै कहण लाग रही, तू इस तै कोनी कहंदी। के कुहाओगा, हैं? सुई में पोओगा इब तू मन्ने? क्यों, तेरी नौकरी तो नौकरी, अर मन्ने मेहनत ना कर राखी के? अगले महीने प्रमोशन सै मेरा तो। तन्ने के मिला आज तक? एक सुक्का अवार्ड कोन मिला तन्ने। रहण दे प्रमोशन, तेरा प्रमोशन हो जाएगा ना, फिर भी मेरी तनख्वाह फालतू रहेगी, तेरा प्रमोशन पाछे भी। फालतू रहेगी? दिन रात एक कर राखी है मैंने, तुम्हें जब प्रमोशन मिला है। एक बात बता माँ, इस तै कोई समझाणिया हो, इब इसने या 3, 4, 5 महीने जो भी छुट्टी ले राखी थी, जिद भी तो इस घर का खर्चा चाल्या करता, जिद के हम भूखे सोया करते, इस तै नू बूझ ले ना। या नौकरी, या अरे बेटी, एक बात बता दे, मारे थमने के मुँह कान बुला रखी हूँ? इस तक अरे भाई, झगड़ा तो करना रहूंगी। तू मन्ने नू बता ना भाई माँ, बात तो पैसे की है कोन, रेपुटेशन की है बात। मन्ने भी तो मेहनत कर राखी है, ऑफिस में कोई रेपुटेशन है मेरी, कोई स्टैंड है मेरा? उसका कुछ नहीं, एकदम नौकरी छोड़ दूं मैं। और यो के करे है? इसने ऑफिस की रेपुटेशन दिखे के माँ, घर ने किम्मे कोनी के, एक बालक की माँ सै, किम्मे सोच ले। और चल माँ, मैं नौकरी छोड़ भी दूं, मैं घर ना रहूंगा, मेरी घणी रेपुटेशन है, मेरा घणा किम्मे स्टैंड हो जाएगा के? यो ठीक कह है जीजी, मान ना ले तू, हैं? इब तो माँ बन रही सै, पहला तो तेरी और जिंदगी थी, हैं? अरे इब बालक गैला और जिंदगी है, तू घर में रह ले। क्यां तै माँ, अपनी औलाद की तो तन्ने बड़ी मेर आई, जब मैं माँ बनी हूँ ना, तो बाप यो भी बना है। औलाद ना गेल तै ना लाई मैं, इसकी भी जिम्मेदारी है। बेटा, जब या कड़िया में जा लागण लाग रही, तू मान जा, एक ना तो लीमी बेटा खींचनी पड़ेगी। मैं क्यों खींचूं? एक बात बता ना, लुगाई जात का होया करे घर संभालना। क्यों? ये मर्द माणस घर के काम संभालेंगे के, तो बाहर कौन के करेगा? या सोच है ना, अपने गांव में जाके उड़ै बरतिए, बराबर कमाऊं हूँ और बराबर मेहनत कर रही हूँ। चुप कर ले माँ, बकवास हो ली तेरी। भाई, कर रखा चुप है। थारी रामायण का रोज का काम, ठीक सही, छोरा तो बैठा दिया अलग है। तेरी ये बांगड़ तारा। तेरी ये तो इसी तिसी हो रही है। जा तू इस छोरे ने राख ले ना, हांडे टांगा टांग बढ़ांदा हांडे यो, उड़ै हांडे अकेडमियां में करेगा एलएलबी। हम सारे ने मार दे, एकला रहिए फिर आड़े। तेरा मुंह पै इसा मारूंगा मैं। अरे तो कामयाब नहीं होंगे, बता दे एक बार। चल, लिकड़। लोग लुगाई का झगड़ा, थम इसके ऊपर क्यों थोपण लाग रहे? छोरा थारा सै के उसका सै? झगड़ा किसे का कोनी माँ, जब तू हक सर की बात करे तो, पर तू जब भी आवे ना गाम में ताड़े, तू रह जा, तू भी तो दादी सै। क्यों तन्ने पोता अच्छा ना लागता? मेरी नौकरी छुड़वा दो। चाहिए तो उड़ै खेत क्यार ने कौन मेरी माँ का लोग संभालेगा? ना, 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 ये बात ना कहो ना, इसने बस आप आपकी पड़ी सै, माँ, मैं बताण लग रहा हूँ, इसने ना तेरे तै मतलब और ना मेरे तै मतलब। भाई, यो रोला तो क्यूकर ना क्यूकर खत्म करना पड़ेगा, समझे? मैं तो छोड़ूं कोनी माँ नौकरी, इस तै कह दे छोड़ दियो तो। तन्ने एक इसी तरकीब बता दूं, थम दोनों नौकरी भी कर लोगे, बालक भी पल जाएगा। बता, बता, बता ले, तेरे लिए और बता दे, या भी सुन लूंगा मैं तो। थम नू करो ना, एक कोई 5-7 हजार में कोई नौकरानी धर ल्यो घर में, हैं? थारी नौकरी भी बची रहेगी, रुपया भी घर में आ जाएगा, बालक भी पल जाएगा। नौकरानी घर के काम करेगी, बालकां नै कोई ना संभाले। भाई, यो तो खुड़का तो जिब्बे मिटेगा। देख ले, थारी नौकरी या भी ना मानै अर तू भी ना मानै, हैं? वा भी राजी रहेगी अर तू भी राजी रहेगा। मान जाओ मेरी बात, कोई सा तो मान लो। वा तो लपना चली गई उठ कै नै, तू तो मन्ने जाम राख्या, तू तो मान जा कम तै कम, कित तो लाज राख दे मेरी। नौकरी तो मैं भी ना छोड़ूं माँ। हाँ, बस तेरी या मान सकूं हूँ, राख लूंगा एक नौकरानी कोई। सांझ नै आके नै अपना संभाल लियो दोनों जने, हैं? ई छोरे नै भी। समझ्या? ठीक सै तो। सही कह्या करें लोग, बाद में तो चाहे कोई माँ बाप बन जाओ, पर जब तक खुद के माँ बाप होवैं हैं ना, उनकी रीस कोन्या। मेरी माँ थी, कितना ध्यान रख्या करती मेरा। अरे देख, टुक्कां का भी टोटा हो रहा मन्ने। यो कौन है? कौन है बेटी तू? अर रोवै क्यां तै? मैं तो अंकल जी भैंस लेकर आ रही हूँ अपनी। खड़ी हो, फिर के बात होगी? मन्ने बता। कुछ नहीं। घबराओ मत बेटी, मैं समाज सेवी आदमी हूँ, बनवारी लाल मेरा नाम है। और कोई दिक्कत हो तो मन्ने बता, पैसे चाहिए? बेटी, तेरे माथे की ये चिंता की लकीरां नै देख के मैं समझ रहा हूँ, तन्ने कोई ना कोई टेंशन सै, तू मन्ने बता सके है, बोल के बात सै। ना, इसी तो कोई बात कोना, मैं तो अपना काम करूँ। अच्छा, तो फिर आड़े बैठी रोण क्यां तै लाग रही थी? चाहे तो तन्ने कोई घर परिवार की समस्या है, चाहे तन्ने तेरे घर आले की समस्या है, चाहे फिर कोई पैसे की दिक्कत सै। घर आला कोनी मेरा, मैं ब्याह ना राखी। काम धंधा, नौकरी, रोजगार? ना, कुछ कोनी, अनाथ हूँ मैं। तो बेटी अनाथ है, तो इसमें तन्ने घबराने की जरूरत नहीं है। मैं हूँ, मेरी संस्था है, मैं नारी निकेतन नाम तै संस्था चलाया करूँ, और जिसमें के कोई लाचार, बेसहारा और कोई अनाथ बच्ची हो, चाहे बच्ची हो, चाहे जवान हो, और चाहे कोई बूढ़ी हो, लेकिन जिसके पास ठिकाना नहीं है, काम धंधा नहीं है, हम उनकी मदद करते हैं, उनको रोजगार दिलाते हैं। काम करना चाहवै है ना, पैसा कमाना चाहवै है, तो यो ले मेरा विजिटिंग कार्ड, यो मेरा नाम सै, यो मेरा नंबर है, इसके ऊपर फोन कर लिए, तड़के जड़े मैं बताऊं, उस पते पे पहुंच जाइए। पर मेरे धोरै फोन कोन्या। फोन कोन्या? कोई बात ना, ले फोन ले ले, रख ले, कोई बात ना, यो म्हारा काम सै, लड़कियां ती रोजगार देना, सुख सुविधा देना, हम तन्ने दुखी नहीं देख सकते। और कोई परेशानी हो, वा बता। ले, मन्ने लागे तेरे धोरै पैसे भी कोन्या, ले के पैसे राख ले, 2000 रुपये है। और चाहिए? ना। नू मत देखे, मैं तेरे बाप की तरियां सूं। तन्ने कही है ना तू अनाथ है। मेरे पास भी बालक नहीं है, क्योंकि मैंने शादी नहीं करी, क्योंकि मन्ने बचपन तै एक प्रण ले लिया था, अगर जब भी मैं कामयाब हो जाऊंगा, जब मैं किसी का जीवन सुधारने के लायक हो जाऊंगा, जब मैं एक ऐसी संस्था खोलूंगा जिसमें मैं अनाथ बच्चियों का जीवन सुधारूंगा, उनको काम धंधा रोजगार दिलाऊंगा, उन्हें उनके पायां पर खड़े करके दिखाऊंगा, ताकि दुनिया में नारी आदमियां के साथ कांधे तै कांधा मिला के चाल सके और दुनिया में अपनी जिम्मेदारी नै लोगां के आगे जता सके और बता सके कि हम किसे तै कम नहीं सां। तो पूंछ दिए मेरी बेटी आज पाछे इन आंसुआं नै। आंसू कमजोर आदमी का गहना होया करे। मेरी बेटी तो बहादुर सै ना। काल इस नंबर पर फोन करिए और रोवेगी नहीं। कितना भला आदमी है। भगवान है तो सही। देख, इब्बे अपने आप नै कोसण लाग रही थी। अर इब्बे मेरे खातर फरिश्ता भेज दिया। कितना भला आदमी था, जिसने बिना कोई स्वार्थ के फोन दे दिया, अपना नंबर दे दिया, इतने रुपये दे दिए। अरे, मैं इस दलदल तै लिकड़ जाऊंगी, मैं अपने रुपये कमाण लाग जाऊंगी, अपनी जिंदगी अपने हाथां जीण लाग जाऊंगी। मैं इनके टुक टेर ना रहूं। कौन आ गया? हाँ। काम की जरूरत थी। आए को पितण। कित आई है? कोई ठिकाणा कोनी मेरा। क्यों, पहले किसे घर में काम करती भी होगी? ना, मैं अनाथ हूँ। अनाथ? फिर अनाथ आश्रम तै आई है? तो किस धोरै रह्या करती? मेरी मामी के घर रह्या करती। फिर आई तो तू एकली, तेरी मामी कित सै? उसतै तो मैं बता के ही ना रही, जो उसतै बता के आती तो वा आणे ना देती। इसा क्यों? के बात? तन्नै देख कर राजी कोन्या के तेरी मामी? इसा सलूक क्यों करै तेरे गेली? ना, उसके खातर तो मैं बोझ ए थी। जब तै मेरे माँ बाप की एक एक्सीडेंट में मौत हुई थी, उसके बाद वा मन्नै अपने धोरै राख्या करती, पर बस राख्या करती। वा मन्नै कुछ दिन में और मार ए देती, जब मैं ना आती तो। अच्छा, ठीक सै, रो मत ना। घर का काम करणा आवै सै? हाँ, सारा काम करणा आवै है। मैं ही करया करती म्हारे घरां काम। चलो, यो तो बढ़िया है, तन्नै काम का सलीका है। एक काम आली मन्नै चाहिए तो थी, पर तू नू बता, रुपये कितने के लेवेगी? रुपये तो जीजी, जो आपनै ठीक लागै वो दे दियो, मेरी कोई मांग कोन्या। या तो और भी बढ़िया बात सै। पर एक बात बताऊं, देख, मन्नै तो कोई इसी काम आली चाहिए थी जो घर का काम में संभाळण के साथ साथ मेरे बाळक नै भी संभाळ ले। छोटा ही आणा बाळक सै, और मैं सर्विस करूँ हूँ, तो धणी भी हम दोनों सवेरे लिकड़ जावां ड्यूटी पे, म्हारा बाळक एकला रह जा सै। हाँ, तो मैं संभाल लूंगी, मैं सारा घर का काम भी कर दूंगी, मैं बाळक नै भी संभाल लूंगी। पक्का? कोई याणा बाळक राख्या है तन्नै कदे? हाँ, म्हारे पड़ोस में था एक छोटा सा, वो दे दिया करती मन्नै संभाळण खातर, मैं संभाल लिया करती। साफ सफाई तै राखणा है, देख। ठीक है। डट जा फिर, मैं इन्नै बुला लूं। सुणो के? सुणो मखा। बाहर भी देख लिया करो, कोई आ रहा है। कुण? काम वाली है, काम की जरूरत सै। हाँ, तो सही है फिर। अच्छा, मन्नै नू बताओ, म्हारै एक छोटा बाळक सै, उसकी भी देखभाल कर लोगे क्या आप? वह सारी बात मैंने कर ली और या तैयार है। हाँ, तो कर ली तो हाँ भरण क्यां की बाट देखण लाग रही है? कितने के रुपये लोगे जी फिर आप? इस पे के पूछो बेचारी पे, या तो किसे घर में पहली बार काम करण आई है, आप ही बतावांगे ना वो तो। कोई डिमांड हो, बूझण तै भी गया माणस। डिमांड क्यां की, काम आली 5000 लेवै है, अगर छोरा रखवाणा 2000 ऊपर और दे देंगे। हाँ जी, ठीक सै, 7000 में। ठीक है ना, 7000? ठीक सै। चल, 8 दे देंगे, तू छोरे नै दाऊ राख लिए, म्हारा बीमार नहीं होणा चाहिए, ठंड का टेम है। घणा काम भी कोनी, तड़कै 8 तै लेके ना शाम नै 4 बजे तो हम आए ल्यां। दो जणे हैं म्हारे, टिफिन बनाणा, साफ सफाई करणा। हाँ, किमे काम कोनी। रखणा। इधर रहण खातर तो कोई जगह कोनी। ओहो। तो अपणा वो कमरा रहे, उसमें साफ सफाई करवा दें। उड़ै आड़ै रह लियो जी, कोई दिक्कत आली बात कोनी, छोरा नै राख लियो। फ्रैंकली होण का घणा जरूरत ना है, मैं आप दिखा दूंगी कमरा। थारै बस पूछणा था, पूछ लिया। तो ठीक सै फिर, गरम क्यां तै हो है? ठीक सै जी, काल तै आ जियो काम पर। काल किसने देख्या, आज तै करणा है काम तो। ठीक सै, जो तन्नै ठीक लागै। मेरी बात सुण, अपणा घर आ जा, कपड़ा लत्ता लेके आ, ठीक? मैं घरां ना जा सकती जीजी। तड़कै पुलिस केस हो जाएगा म्हारे पे। जा आ एक बार, कपड़े लत्ते ले आइए, आज शाम नै आ जाइए, शाम का काम संभाल लिए। पर वे मन्नै घरां जा लूंगी तो आण ना देवैं उल्टे। मैं इन्हें कपड़्यां में रह लूंगी। ए, मन्नै कोई तड़कै ना केस वेस का चक्कर कोना चाहिए। नहीं होवै कोई केस, उननै मेरे तै मतलब ए कोनी, वा तो चाहवै ही नू थी मैं किते लिकड़ जाऊं या किते मर जाऊं। उसनै कोई मतलब कोनी मेरे तै। तेरे कपड़े भी सिलवाणे पड़ेंगे। चल, मेरे पुराणे सूट पा जांगे, मैं पहर लिए। ठीक है। छोरी कित जा रही है, दिखती कोनी। छोरी कोन्या, छोरी तो जा जू ली। जा ली? कित गई? कित जा थी? दुखी हो रही थी मेरे तै। भाजगी घर छोड़ कर ना। भाजगी? और? के कहण लाग रही? तू रे गई हो किते? कित ना गई, आड़ै उड़ै। जड़ तै गई। किसी आडी बात करण लाग रही है? जड़ तै गई? उसनै दिखता कोन्या घर का हाल? दुखी हो रही थी इस घर में, फांसी तोड़ राखी थी मन्नै। ज्या चली गई, भाजगी। वो संदीप का छोरा बतावै था। के कह था? बोले, मेरा कोई दोस्त है शहर में, और उसके भाई अर भाभी वो सरकारी नौकरी लाग रहे हैं, उड़ै जाके काम मांग्या है। उनका करेगी पोछा, झाड़ू, गू, मूत। फिर तेरे तै जी रोया नहीं करता? अगर इन्हें पुचकार के काम करवा लिया कर, समझा काम करवा लिया कर ना, जित्ते तेरे हाथ चाल रहे थे, कदे डंडी ठा ली, कदे जूती ठा ली। जवान छोरी थी, संभाल कर राख राखी थी, इब मन्नै के बेरा उसके पर लाग जाएंगे। कोई ना सोचे अक संभाल कर राख राखी थी, सारे कुणबा में रो के गई होगी अक मेरी देही बधाया करते, दुख पांदी गई सै उरै तै। फिर? फिर? इब तेरी के सलाह है? मेरी के सलाह है? ठीक सै, अपना छुटागी पैंडा। अरे पैंडा छुटागी, वो उड़ै जाके मोकले रुपयां में लाग रही होगी, समझ गया? अर तू जा अर उसनै न्यू देख, वा क्यूकर के किस हिसाब तै काम करै है। के देखूं उसनै, गई तो जाण दे। के न्यू क्यूकर जाण दे? तेरे अकल पर पत्थर पड़ रहे हैं के? अरे कोढ़ थी वा उसकी माँ मरी जब, हैं? पढ़ाई सै, लिखाई सै, ओड़ कोड़ करी सै, के खर्चा ना लाग्या म्हारा। अरे इब कमावैगी जब एकली एकली धरेगी के उस तनखा नै, उसमें म्हारा कोई हक नहीं। तो फिर वा क्यां नै जाती, तेरे में लखण हुआ तो। अरे इब तन्नै सब किमे दिखण लग गया उसका, है? मेरी बात सुण, कै तो वा अपनी नौकरी के रुपये देगी, अर ना तो फिर उसनै नौकरी भी नहीं करण दूंगी। या भी बात तो रही, ऐसे ऐसे ब्लेम लगाऊंगी, अर वा रखण आली अर वा रहण आली, दोनों के पत्ते साफ करवा दूंगी 1 मिनट में। कर लूंगा। अर कहंदा होता है, मैं जा। तो चल्या जाऊंगा, देख आऊंगा, तू के टिकण दे है, मन्नै भी ना जीण देगी। कर आऊंगा बात, देगी उसकी तेरा मर्जी। दिमाग किमे काम ना करता, मैं वो अंड बंड बोलूं हूँ। और तो देवगी तो दे देगी, ना देवगी तो ना सही। ना क्यूकर ना देगी? लठ मार के ल्यांगे। अरे चल्या जाऊंगा भिणोण, बेरा सै तू जाके और उठै किमे न किमे कुबद करेगी। कर आऊंगा बात, उस तै कह आऊंगा, अपना खर्चा रख के और पहुंचा देगी उरै। हाँ, इब करी ना मर्द माणसां आली बात। हाँ, तो घाल ल्याऊंगा उसके कानां में। अक्कल का खोज नहीं इसनै, इन्नै न्यू नहीं बेरा अक क्यूकर के काम किस बळ करणा चाहिए, हैं? इब वा तो कमा कमा के अपना कर लेगी सब क्याहें पै काबू साचा। अर आड़ै इतने दिन दिहाड़े भुगते, उसकी गैल गैल रुखाळी करी उसकी, हम उसके किमे ना लागते, न्यू थोड़ी ना होण दूंगी मैं। चाहे कित्ते काम कर मेरी बेटी, छोड़ूं कोन्या तन्नै, खटकै सै मेरै। अरे माचिस तो दे जा। वो काम सूर सर भी कर लिया कर। आवै के ना आंदा किमे करणा? के कर रख्या है वो? बड़सर धो लिया करी ना। मैं तो जी बड़सर ए धोऊं हूँ। बेरा ना आपनै क्यूँ पसंद ना होते मेरे करया होड़ा काम। अरे दिखदा कोनी के तन्नै यो? दाग कोनी दिखदे? ये पसंद आने की चीज है क्या? दोबारा धो दूंगी। ये पैरूंगा के मैं, दोबारा धो देगी? कद सूखैगा यो? जीजी ने मेरे तै नू कही थी कि ये धो दे, और भी हैं लत्ते, और पहर लेगा। अरे तो ये पहर के जाऊंगा मैं, नू बता दे। ओ भाई, गाभे खत्म हो गए तेरे पे। किसे नै डटण देगा कि ना डटण देगा घर में, नू बता दे मन्नै। के बात, मन्नै के कर दिया भाई? तू किमे करदा ही तो कोनी, अर जो करै सै उसनै घर नै कोनी टिकण देंदा। अरे रुकण दे मत, किते ना सींग मार दा, इन्नै नू समझा दे। आ काम सुथरी तरियां होया करै, नू कोनी रे बेकलखाना ही डाले। रहण दे बेकलखाना, नू ना भूलै, तेरी वजह तै और कोई नौकरी पर रखणा पड़ रहा है। जब तू काम कर ले ना, किसे और की जरूरत भी ना पड़ै। अरे मैं पढ़ूं लिखूं नहीं के? अरे धंधा फूक के जाऊं थारा। हाँ, पढ़ण लिखण नै बड़ा ना तू उड़ै हांडै टांगां टांग भिड़ांदा, के कड़ै गू खा है। तो तम रह जाओ आड़ै, तू के करै है, हैं? भाभी कर लेगी नौकरी। तू चल्या जा ना, गाम चल्या जा, म्हां धोरै रह लिया कर, कोए काम में तो हाथ बटवावैगा। यो ही काम है के सवेरे पहले, हैं? ना यो ही काम है, छोरे के सर पर चढ़ गए उठते ही। ताम कुण से, नू बता दो, कुण सा काम करदे हो नौकरी नै छोड़ के? तो और के करूं, नौकरी करूं और घर का भी करूं, तो हैं? यो भी तो पड़ा है। हाँ, पड़ा है, क्या पड़ा है? तू बीच में ना बोल्या कर, अर इसकी घणी मेर ना भरया करे। मन्नै सर पे बिठा रख्या यो। यो मन्नै देख के राजी कोनी भाभी, चाहवै नू म्हारे तै लिकड़ जाऊं। शरमा ले माणस किमे तो तू, कदे मेरे गेल लड़ाई करेगा, कदे इस गेल लड़ाई करेगा। अरे तो काम आली भी राख ली मन्नै, इब किस बात का रोणा सै? हाँ, बावळे कुत्ते नै पाड़ राख्या हूँ मैं तो, लड़न तै सिवा मन्नै कोई काम ए कोनी। चली जा, चली जा, किमे कर लेण दिया करे, सूर सरे। अरे मैं यही बात बताऊं उसनै, काम सूर सर कर लिया कर, अर तू हमारे बीच में ना आवे, जिसा मन्नै चाहिए ना, उसा काम कराऊंगा, ठीक सै? बताऊं, बताऊं के तन्नै, बताऊं के तन्नै प्रधानमंत्री है? ये बड़ा हुआ, ये बड़ा हुआ। अच्छा। बावळे हो लिए के दोनों भाई? बड्डा भाई। अरे, के हो गया? शर्म आवे। अरे, शर्म आवे, छोटा मर जाओगी। मन्ने कोनी आंदी। हाथ नहीं उठा। चुप। न्यू ले, न्यू ले। मारेगा के इसने? आज जीता मार दूंगा तन्ने। आज इसने बनाऊंगा प्रधानमंत्री। के बनाओ हमने? के बनाओ हमने? काम कर लेण दे, सूर सन, तू मर जाएगा मेरा। दूंगा मैं। भाई ने मारेगा के तू? मारूंगा भाई ने। चला जा रे तै। गाम में चला जा, मत रहा, कोई जरूरत नहीं है। अरे पे जाऊंगा, ठीक सै। अर जब भी आऊंगा तो मैं कामयाब हो जाऊंगा। हाँ, चल निकल। छोड़ो, पानी टेक दे। अरे कामयाब हो जा, जिद भी ना ये, उड़े बस ये गुग्गा। बस ले ले, ढूंढ ना तू। मन कुछ तू ना बोलेगा नहीं, किसे ने तेरा टेटवा बीच दूंगा मैं। मार दे, मन्ने एकला ये ढूंढ ना फिर तू। बकवास करण लग रहा। सब काम कोई काम सूर सर नहीं करवाण दे, कोई काम सूर सर नहीं करवाण दे। तो तू काम कर ले ना, तो किसा किमे काम में नहीं हो इस घर में। ससुराल नहीं कर दे, करण का धरण का बकवास करवा ले इस पर कितनी है। बड्डा भाई पास नारा ठाओ सै, शर्म तो कोनी आंदी होगी जमाई भी। काजल। हाँ जीजी। इनने तो छोड़ दे तू, आके मैं जचा लूंगी इसने तो। ठीक सै, अलमारी में डायरेक्ट ना हाथ मारा कर। मैं तो जाऊँ हूँ, साफ सफाई करके खाणा बणा लिए, तन्ने खाणा हो तू भी खा लिए। अर निप्पल में दूध घाल दिया, छोरे ने प्या दिए, नुहा धुआ दिए ध्यान ते। ठीक है। ठीक है। और हाँ, वॉशिंग मशीन पे कपड़े रखे हैं, वे धो दिए। ठीक है। अलमारी वगैरह मत छेड़िए ज्यादा। एक साड़ी रह रही है, या तो धर दूँ। चल ठीक है, धर दिए। हेलो। हाँ, के कुछ है काजल? चांदी की है। हाँ। सोने की। हाँ, या हुई ना बात। कुछ घालण का तो ना ल्याई मैं, रुको मैं किमे थैली थाली ले आऊं। डट जा। छोरी, तू इस धंधे में भी नई नई आई है, ले पकड़। पकड़। ऐसी ऐसी चीज तो बनवारी खड़ा खड़ा पैदा कर दिया करे। लगा दे इसमें। या बणी ना 16 आने की बात। हाँ, छोड़ दे इसने भी। छोड़ दे, छोड़ दे, घणी बार आती नहीं बनाने मारना हाथ कलाई रख यार। हाँ। तू तो तकाजे ते सीख गई। यो था कि मोर कोने था कि? एकदम तो सारी चीज लेकर आऊंगी ना, उन्हें शक हो जाएगा। जाती एक्सपेंसिव चीज ले आई पहला ही। हाँ, ठीक करा तने। अब रुक, ले। मेरे स्टाफ में सब तै घणी तेज तू सै। ले, सब तै घणा कमीशन तेरा। छः, सात, आठ, और ये नौ, और ये 10। 10,000 रुपये सै। अगली बार या तेरा 5% नहीं, तेरा 10% कमीशन सै, ठीक सै? ठीक। और कैश पा जा तो कैश पे भी हाथ साफ कर दिया कर। ठीक सै ना? ठीक सै। वो क्या चल रहा करना भाई? बेरा ही पाटेगा कि मेरी इस घर में के कदर थी। खुला छोड़ दिया यार, दे मेरे भरोसे। और जो कारनामे नौकरानी करण लाग रही है ना, आग आऊंगा इनका। पर इस नौकरानी पर तो नजर रखनी पड़ेगी, सब बाहर तो रखनी पड़ेगी मन्ने। हाँ। अगली बढ़िया देख ली कि और चीज हो तो बता दिए यार फोन के ऊपर। ठीक। अच्छा। काजल। मामा। अरे, डरे क्यों बावली? मैं तन्ने लेण कोनी आया। के हाल कर रख्या तन्ने यो? तू नौकरी उरे करे सै, कितने पैसे कमा लिए हैं? 7,000। 7,000? अरे तू बावली बेटी, तन्ने बेरा है ना, तेरी मामी के डाकण सै। आवे थी वा, रोले राले करके धमका के छोड़ के आया हूँ उसने। मामा, उसने ना आण दियो, वो तो मन्ने ले जागी उरे तो फिर। तो जिद्दे कहूँ सूं, तू ये कमावे सै ना, 5-1 हजार रुपये भेज दिया कर उसके धोरे, वा फिर निचलाई पड़ी रहेगी, जै उरै आगी, तेरे दिन फिर वा खड़दू रखेगी। तन्ने उरे रहना से, रोटी खानी, रोटी अगले दे हैं, 2000 रुपये तेरा खर्चा पानी तन्ने भतेरा, और के करेगी? वा भी निचलाई पड़ी रहेगी। पर 2000 में तो मेरा काम ना चाले। मन्ने नू बता, तेरी मामी का तन्ने बेरा है और तेरे भाई हर का भी बेरा है, वो अठन्नी देंदे कोने, और तेरी मामी का कालजा नू धड़क धड़क करण लाग जाए। इब तू देख ले, तन्ने के फैसला करना है। 2000 में काम चलावेगी अक सारे देवेगी? ना, 5000 ही दे दूंगी मैं। स्याणी बेटा है ना, तन्ने बेरा तेरी मामी तेरे साथ के कर सके, तो टाइम पे पहुंचा दिए, ठीक से? ठीक। और ना तो तन्ने बेरा है, फिर उसे कैद खाने में लेके जाएगी वा। ना, मैं दे दूंगी, मैं 5000 रुपये दे दूंगी हर महीने। हाँ, तो ठीक से। हाँ। मैं भी नू ए कहण आया था। ठीक है मामा। इब जाऊँ मैं? हाँ। ठीक। और सुन। हाँ। याद राखिए, कदे भूल जा ना तो बेरा है, उरे आ लेगी वो। ठीक। सुना के? हाँ। थिएटर में मूवी लाग रही है बढ़िया, कद तो दिखा ल्याऊं तन्ने। तू और मूवी दिखाण ले जाएगा? के बात, आज सूरज किस बलत हो गया है? अरे नू है, कल सारे दोस्त जावें थे, मैं ले चालूं तन्ने भी, नी नू कह दे मेरे खातर टेम कोन काढ़े। फिर नू कह ने, अक अपणे दोस्तां में बाजी खिंडाणी है, मेरा क्यां तै नाम ले? आवा, बाजी की बात कोनी। लविश खातर शॉपिंग भी कर ल्यावां थोड़ी बहुत। मन्ने नू बता दे, हैं? के हो गया माँ, के सही हो? कमा का खा लेण दोगे कि ना खाण दो? आए माँ, के हो गया? दिन छिपे क्यूकर आणा होया? दिन छिपे, हैं? वो छोरे का हाथ ठाणा तेरा जरूरी था क्यों? ओ, अब जा लिया गया उड़े। और कित जागा? कड़े ठिकाणा सा उसने। एक काम बेशरम है। एक काम करिए तो, उका बेल घाल दिए गळ में, उड़े राखिए, उसने आड़ा आणा नहीं चाहिए वो। क्यों, क्या बोलो? क्यूकर के सही बोलूं हूँ। ना जगबान ना सुन, एक से इसकी बोल क्यों ना? पहली मेरी बात। ए काजल, चा बनाइए। राण दे, पी रखी है थारी चा। हाँ तो पी ली, इनके शब्दां ने घणी ए प्या दी। अब मेरी बात तो सुनेगी। तन्ने उसकी बात सुनी से, ठीक, उसने जो भरी से ना, तू वो भर के तो आड़ आगी। मेरी बात तो सुन ले, क्यां तै काढ्या कर तन्ने बेरा तन्ने। के सुनूं तेरी, हैं? मैं तो थारी सुणो सुणो में रह लूंगी, आधी कर दी थमने मैं। बस। टिकण दोगे कि ना टिकण दो? अरे अम्बा माँ, ठीक है, सुनती तो तू सही कोनी मेरी, ऐसी चाबी भर रखी है तेरी, तू किसे की ना सुने, उसकी सुनेगी। क्यों तन्ने प्यारा वो लगे है, छोटा हो गया ना। एक बात बताओ। चेपी ला ले, चेपी ला ले, बोलण दे मन्ने भी। इतनी दूर तो आई है, कितना समझाण आई होगी। आई के करण से नू बेरा तन्ने, उसकी मात लेके आई से। अरे क्यां ती उसकी मात लेके आऊं थी मैं? तन्ने नहीं दिखता, तन्ने के कांड कर रखा से घर में? ना फिर तेरे के दुख आया इसा? अपने छोरे ने राख नहीं सकती तेरे धोरे? पेट पाड़ के जाम रखे हो हरामजादो दोनों के दोनों, ठीक? दुख भी ना होगा के? तेरे लागेगी जब भी मेरे हाथ कटेंगे और उसके लागेगी जब भी मेरे हाथ कटेंगे। ठीक से माँ, मेरी बात सुन, मेरे घर में आड़ा आके ना जब वो बकवास करेगा, जाड़ कानून झाड़ेगा ना, तो मैं तो आड़ा कोन रहने दूं उसने। साथी बताओ ना, मेरी बात सुन। चुपचाप कोन पड़े रह जाता। इसने क्या पैसा दिखा है, क्या नौकरी दिखा है, क्या अपना घमंड दिखा है? मन्ने सारा बेरा है, ठीक? मेरी बात सुन ले, इन नौकरानी के चक्करां में जो तू छोटे भाई के लात मारण लाग रहा ना, अच्छी बात ना है। और रुपया तो घर नहीं बस्या करता, कदे तू नू सोच रहा हो धन तै मैं घर बसा लूंगा, ना बने या बात। ना, ना माँ, तू जो जिस टोन में बोली है ना, तू नौकरानी खातर भाई के लात मारण लाग रहा है। अरे शर्म कर ले, बेरा मन्ने किस बल भरी है तू उसने। ठीक है। भरी दिमाग से नाज खाऊं, गू ना खांती, कि मेरा दिमाग ना काम करेगा। हाँ, बड़े ना मैं तो इस गली गुलछर्रे उड़ाऊं। क्या और तोड़े बतलाओ? मैं अपना बालक खातर नौकरानी ले ले, उस पर वा भी कोन सुहांदी उसने। नू कह चली जा आड़े तै, लिकड़ जा आड़े तै, मेरा यो काम ना करे। अरे क्यों? उसने कमा हाथ टूट रहे उसके, हाथ टूट रहे के उसके, नू बता दे, खुद का काम खुद कर लेगा। कमा कमा के थारे टूट गए के? टूट गए म्हारे तो। एक भाई घर में, अरे मन्ने नू सोची थी, मैं शहर की शहर में पढ़ लेगा, नौकरी लाग जा, पर ना, तन्ने तो सुहाण कोनी ना छोटे भाई की। ए मेरी माँ, मन्ने मेरी सुन, चाय पानी पी, आराम तै डट रात। ए, हाथ जोड़ू हूँ, सोची तो नू थी डट जाऊंगी, थम डटण भी दो, हैं? दो टूक भीतर ना घलण ना देते, ना पेट भरण दो थम। राजी खुशी आवां ची सौ बर, ठीक है। वो भाई साहब के नू जो कानून लगाना है ना थोड़ा, वो तो मैं तो कोन चालण दूं। तो मेरी बात सुन ले, जो तू धन ने बढ़ावा दे रहा है ना, रिश्ते नहीं चाल्या करते। और रोवेगा एक दिन बैठ के ना, रोवेगा, वो गाम राम ने भी रोवेगा, और अपने घर कुणबे ने भी रोवेगा। रिश्ते सारे टूट जाएंगे, या बता दिए तेरे ती, ये दिमाग ना चला ले, अरे सोच ले। मन्ने इसे रिश्ते चाहिए भी कोनी माँ, ठीक है, जो मेरे काम अड़चन आवे। अरे मुंह मारूंगा, चुप रहा कर। क्यां ती मारेगा तू मुंह पे? क्यां ती मारेगा? घणा उछल रहा तू, हैं? ओ लिया माई तेरा। चाय पीनी तो, चाय पीनी तो पीनी, चल तू भी। ना, ई मुंह तो बक दे, माँ तू खड़ी होकर लिकड़ जा आड़े तै। चली जाएंगी, चली जाएंगी जकोई। हैं? थारे दोनुआं तै उस तै के कहूँ तू? अरे माँ बाप पाले थारे बस की कोन्या। अरे पाल पोस कै और बड्डे कर दिए, नौकरी पेशे पै ला दिए। चाय आगी, चाय पी ले। अरे पी ली तेरी चाय, जा सूं। ठीक है, तो न्यू क्यूकर चाल पड़ी राणी, कित जागी? जा, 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 जा। चली जांगी, कित चली जा, ये बस ट्रेन खत्म ना होई। हाँ, जा। मेरे नाम के कोई ना मर रहा, मेरा गाम न्यू का न्यू बस रहा। हाँ, जा तो, जा फिर। दिमाग खराब है के तेरा? माँ न्यू बोल्या करे कोई? बेचारी पैर ठा कै आई थी तन्ने समझाणा, सुण नी ले यार एक बार। सुण ली, वो उलाहणे दे के जा, मन्ने के कोनी करया? किसके खातर कमाऊं, कमाऊं, किस खातर कमाऊं? इन्ने खातर कमांदा हूँ, वा चीज ना दिखदी इन्ने। कमाई का फायदा के? जब मुंह के मीठे बोल नहीं रखता तू परिवार के। जब कर दी, कर दी, इनका ना भरदा तो इसे मीठे बोलां, मन्ने इनका किमे करणा भी कोनी। मैं एकला ही राजी रह जाणू हूँ। अर जो तू माँ का उछले थी ना, अक मैं भी चली जाऊंगी घर नै, मैं मेरे के लिए तोड़ ले रिश्ता, तो चली जा तू भी, घणी दूर ना गई है, हो ले गैल गैल। मेरे छोरे नै मैं आप राख लूंगा। मन्ने किसे की जरूरत कोन्या, आज मन्ने फेंके, तड़कै छोरे नै भी फेंक देगा तू। आगी बात समझ में? छोरा जाणता ही ना जाम राख्या है। छोरा, ए कोन्या पीणा, ले जा। चा दिमाग खराब कर दे इस झुंड में एक। दिमाग खराब भी हम करां हां। मानू को चुप हो जा। सारा घर नै मुंह में घालण नै हो रहा है तू। किसे की नहीं मानता। 5000 रुपये फोकट के, हैं? देख ले, या होया करे दाब। आदमी तो एक बै न्यू कही थी, अक उसने जाकर धमकाया अच्छी तरियां, अर पैसे आणे चाहिए। मेरी जाण में तो घणे कह के आया है, अर वा भी डर गई। ये रान्ने 5000 रुपये आए महीना आया करेंगे, तो भाई इन्ने हिम्मत आराम तै बरतेगी। ऊं भी वा के काम थी, रोज न्यू रह्या करता, आज ब्याणी पड़ेगी, तड़कै ब्याणी पड़ेगी, खर्चा लागेगा, इतना देणा पड़ेगा। इब बिल्ली दिखे ना कुत्ता भूसे, काम भी करेगी, पिस्सा भी कमावेगी, अर मेरे वारे न्यारे भी करेगी, अर ना ब्याण की टेंशन। जब कदे मूड मड़ा गया उसका, तो किसे गेल्या भाग जाएगी। रांद कटी, टंटा मिट्या। अर मैं तो इस आदमी नै न्यू लाया करती, पर तलै तलै तागा फेर है अगला। कहणा तो यो भी चाहवै था, पर कदे कही कोन्या, क्योंकि आदमी जो जाए तो है ना, वा न्यू सोच्या करे, अक लुगाई सारी बात कह दे, तू भूंडा ना हो। मतलब मेरे मुंह तै कहवा भी गया अर अपणा काम भी काढ़ गया, उल्लू सीधा कर गया। तो राजी तो किते न किते यो भी है, जब तो बोल्या कोन्या, ना तो हेमलता बक्कल फोड़ दे तेरा। अक छोरी धोरै तू ये काम करवावै है। बढ़िया हो गया हेमलता, तेरा रास्ता कती साफ सै। ये बहू बेटा तै भी ना कहणी पड़ेगी, भेजियो रे 5000 रुपये, यो खर्चा करणा है, इब तो टनाटन होंगे, काचे काचे करारे करारे। हेलो। हाँ काजल। आपने ये फोन क्यों करया? मैंने कही तो थी मैं फ्री होके खुद फोन कर लूंगी। दिन में बता रिस्क है इन चीजां में। कोई रिस्क ना है, फोन करने का कोई टाइम ना होता। काम धंधे में समय नहीं देखा करते। के माल है? माल के रह गया? इब सारी तो चीज मैंने आप ते दे दी जितनी थी। इब तो कुछ ना रह रहा इस घर में। कुछ भी ना रह रहा? कुछ ना रह रहा। बावली, सब तै कीमती चीज के ऊपर तो तेरी निगाह कोना गई सही बे। ऐसी कौन सी चीज होगी इस घर में जिसमें मेरी निगाह ना गई? अच्छा, अरे यो छोरा रे यार, इनका छोटा सा। बावले हो रहे हो के आप? किसी बात करण लाग रहे हो? इब ती मैं वह चीज दिया करती जिन पे चल इनका ईब नहीं, 6 महीने 1 साल बाद निगाह जाओगी, जावेगी तो। छोरे ने तो सांझ नै आते मांगेंगे मेरे ते, मैं कित तै दूंगी बता? अरे तने डटना क्या ने साड़े? छोरा न्यू तो मेरी गेल जागा अर तू परली राही पकड़ लिए। अर तन्ने आड़े रहने की जरूरत ना है, दूसरे बतेरे ठिकाने हैं, अच्छी तनख्वाह दिवा दूंगा और बढ़िया जगह काम दिवाऊंगा तने। आपका दिमाग तो नहीं चाल गया है? कम से कम नू तो सोचो, जो उनका बालक जाओगा तो के वे पुलिस केस ना करेंगे, हाथ पां नहीं मारेंगे? तू पागल तो ना है? किसके ऊपर केस करेंगे? वो माणस, जो माणस उन्हें सारी जिंदगी आंखें कोना दिखे। राण दे, कुछ नहीं धरया इन बातां में, उन्हें करण दे। मैं तो इस बालक की भलाई चाहूँ सूं। इसमें बालक की के भलाई हुई भला? देख, इस घर में सदा पैसे ने देखे हैं, आपस में लड़े हैं, एक दूसरे के माथे लाल करे हैं 24 घंटे। इस बालक का के भविष्य है? इस बालक ने मैं किसे जरूरतमंद दंपति ती बेच दूंगा। फिर वो इसकी परवरिश करेंगे, जिनके बालक ना होते उन्हें दूंगा, तो फिर उनकी आत्मा हमने आशीष देंगी। और तू तो जाने है, देख काजल, म्हारे नारी निकेतन संघ की एक स्लोगन है, एक कहावत है, तन्ने भी याद सै ना, समर्थ बनो और सार्थक बनो। तो मैं इस बच्चे का भविष्य बनाना चाह रहा हूँ, इसमें तू मेरा साथ दे दे, भगवान तन्ने आशीर्वाद देगा, लंबी आयु होगी तेरी। पर आप इसने बेचोगे कित? बतेरे हैं जरूरतमंद, जिनके औलाद कोना होती, मैं उनके सपने साकार करूंगा। और फिर उन तै जो पैसे लिया करूं, वे तेरे जिसी जो लड़कियां हैं, जो बेरोजगार थी, जिनको काम दे राख्या है मन्ने, फिर मैं उनकी तनख्वाह बांट दिया करूं। मेरे धोरे तो एक जो पहरा रूं उन तै न्यारा दूसरा जोड़ी लत्ता भी कोन्या, और तन्ने बेरा है, मैं तो कितना सामाजिक और भला आदमी सूं काजल। ठीक है, मैं दे दूंगी आपने बालक। हाँ, ये हुई ना बात। तो मैं काल आऊँगा ठीक 12 बजे, 12 बजे वो बालक चप दे ही मेरी झोली में घाल दिए, मैं फिर अपने रास्ते और तू अपने रास्ते। तेरा नंबर खत्म कर दिए, मैं अपना नंबर खत्म कर दूंगा, दूसरे नंबर तै बात होंगी फिर अपनी सारी, ठीक सै? ठीक सै। प्रमोशन लेना है ना? हाँ। ठीक सै, धर दे इस फोन ने, 12 बजे की बाट देख तू। ठीक। उनका वह तो ठीक ए है, इस बालक का भी बेचारे का कोई भविष्य कोनी आड़े। जुकर मेरी जिंदगी गली है ना, नुए तान्या में इसकी जिंदगी गलेगी। क्यों इन्हें तो रुपया के अलावा कुछ दिखता कोन्या। रोज खड़दम बाजे हैं, यो कद तई सवेगा। इससे बढ़िया तो इसने मैं उससे दे दूं, कम से कम अच्छी जिंदगी तो जी लेगा। काजल, ले आई? ले आई। हाँ, ये मेरे 10 लाख के चेक। आप लेके तो जान लाग रहे हो, पर सही सलामत सही हाथां में दियो इसने। पागल, मेरे ऊपर भरोसा नहीं रहा तन्ने भी? हैं? तन्ने ना बेरा, तेरे आगे पहला केस है, आज से पहला कितने सारे बच्चे की जिंदगी बना चुका हूँ मैं। कम से कम 50 बालक बेच चुका हूँ, 50 बालक की जिंदगी बना चुका हूँ। मेरे रुपये। तेरे रुपये? मेरे दो। हाँ, तो रुपये ले, इस गोजू में है। नहीं, इसने दो आप रुपये काढ। ले, फिलहाल तो ये राख तू, ये सारे राख। ले, 30,000 रुपये हैं तेरे, 20,000 और रुपये रह गए, वो 20,000 रुपये और दूंगा तन्ने मैं। कद दोगे? दे दूंगा, रुक जा, भरोसा कोन्या के? प्रमोशन चाहिए है कि नहीं? अरे, एक काम करिए, जुकर मैं बालक ने लेकर लिकड़ जा ना, बोल बाली लिकड़ जाइए, मेरे तो 5 मिनट पाछे कदे मेरी गेल गेल हो ले, आप भी फंसा मन्ने ही फंसवावे। ठीक है। हाँ, ठीक सै। अच्छा, ये कौन है? बंद कर दे। कौन है ये? हाँ, कड़े चाले दोनों जने, कड़े की तैयारी कर राखी है? कौन है ये? मैं इस घर का मालिक है, इस छोरे का बाप है। इसकी तबीयत ठीक कोन्या, मैं स्याणा हूँ और छोरे के ऊपर मन्ने कष्ट के बादल दिखे हैं और छोरे की जान खतरे में लागे है। जा तो मैं अपने डेरे पर लाके और इसके ऊपर झाड़ा ला के लाऊंगा, छोरा ठीक हो जाएगा। बच्चा, तुम चिंता ना करो। संकट के बादल इस छोरे पर नहीं, संकट के बादल तो तेरे सर पर आ लिए, तेरा झाड़ा तो ही मैं लगाऊंगा। हाय, बेकार तू, हैं? यो सिला दिया मेरा भरोसा का। तू रोंदी आई थी इस घर में, अक मन्ने पनाह दे दो, मन्ने कोई काम की जरूरत है, काम दे दो, भूखी मरूं हूँ। मेरी मामी सतावे है मन्ने, मेरा मामा मन्ने बेचण नै हो रहा है, ये बात की थी तन्ने। आज तन्ने मेरा ही छोरा बेचण चाल पड़ी तू, हैं? के बुरा करया था मन्ने तेरा? कुछ भी ना। फिर तन्ने के दिखाया रंग? इनने दिखा लिया जो दिखाना था रंग। अरे वो तो शुक्र है अक मेरे देवर ने तेरी शुरुआत दिन हरकत देख ली थी, वो रोज बताता गया हमने। कड़ै चल्या, कड़ै चल्या परम पुजारी? मैं सिर्फ मुंह देखना चाहूँ थी, तू कितनी गिरेगी। आज बात मेरे छोरे तक आ ली। छोड़, इन तै मुंह लागण की जरूरत है कोनी, इनका इलाज तो पुलिस करेगी। ना, ना जीजी, मेरी कोई गलती कोनी इसमें। इसने मेरे ते रुपया का लोभ दिया, इसने मेरे ते नौकरी का लोभ दिया। बता, मन्ने कदे गैलड़ी टाइम में रुपये देखे कोन राखे। तो या कौन सी नौकरी होई? बालकां नै कौन बेच्या करे? अर तू रे, तन्ने जमा भी शर्म ना आई? मन्ने माफ कर दो। अरे लोगां के घरां में तो इनने भेजे नौकरानियां ने, अगले का विश्वास जीता है। अर उन गेल ये हरकत करे फिर तू। इस बरगे आदमी समाज का कलंक है। मन्ने माफ कर दो, मेरी तो गलती होगी। गलती होगी? मैं पैसां के लोभ म्ह आंधा हो गया था। तन्ने तो जो बालक बेचे उनकी जिंदगी खराब करी, इस तरह की जिंदगी खराब कर रखी है। शर्म नहीं आती तन्ने? मन्ने माफ कर दो, मैं थारे पां पकड़ूं सूं। अरे तू इसकी बातां म्ह आगी। नू बता ना, बालकां ने कौन बेच्या करे? अरे बेच के के बेरा किसे किसे ते पकड़ांदा होगा, के दुर्गति होंदी होगी उनकी। आवा शर्म। पर इस घर में भी तो रोज लड़ाई रहा करती। मन्ने तो नुए सोची, यो बालक कम से कम अगले घर में तो सुख तै रह लेगा। मैं छोड़ू। मैं पां पकड़ लूं। पुलिस ने पां पकड़ेगा, पां पकड़ेगा। पां पुलिस आले के पकड़िए तू। पुलिस ने मत बुलाओ। हेलो। बेटी। जय हिंद जनाब। बेटी, हाथ जोड़ूं सूं मैं। हाँ जनाब, ये एक बच्चा चोर पकड़ राख्या मैंने। हाँ जी, हाँ जी। हाँ, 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 आ जाइयो, लोकेशन मैं भेज दूंगा जी। ठीक है। रहने दो, इसने तो मत दो, थाने में दुर्गति हो जाएगी इसकी। बचपन पहले मुसीबत में कट्या है, इसने तो गंदा काम कर दिया, पर हम भी इस बरगे हो जावांगे के? एक मौका और दे दे इसने, बालक सै, इसका बकाया माई है या नीच। और गलती तो श्याणा मेरी भी है, हैं? अरे बालक होए पाछे भी माँ ना बन पाई मैं तो। आज मेरा बालक जिस सिचुएशन में है, मेरी वजह तै। नौकरी प्यारी लागी मन्ने अपनी औलाद तै ज्यादा। तेरी एकली की भी गलती कोनी, मन्ने भी किते न किते समझनी चाहिए थी, पर मैं भी ना समझा। इसने ले जा। आजा। चल तू भीतर। आखिरी मौका तेरे खातर। पुलिस आले लगा, आजा। आगे ना हो ले। गलती थारी भी तो सै, तम लिकड़ जा। तुम भी चलो पुलिस में। सारा कर दे गेट बंद। ये देखो।